का है सरपंच साहब साफ मौके सरपंच हो गइल बानी। कैसे कैसे अरे तो चश्मा मेहरारू वाला क्रीम आइलैंड लाइनर सब मेहरारू वाला लगावत तनी। ए यार ते पागल हई। बोली क्रीम श्रीम ना लगाई, भगवान ऐसा ही कोरिया दे दिले बारे। तनी क्रीम लगा के फोटो खींच के स्टेटस ना डाले, कैसे बुझी के सरपंच हई। खाली तो पंचायत मौगे वाला करे का करे नी मौगे पंचायत करे खाली मेहरारू संग पंचायत करे। ते हमार चेला हई आ तब ते ऐसा बात बतियबे ते सरासर गलत बात बानू। गलत कैसे बा महाराज लागते बानी सरपंच। अच्छा एगो बात बताओ, आज के डेट में मर्द के झगड़ा कहाँ रह गइल बा? सारा झगड़ा के जोर मेहरारू बारी सो। देखी दुगाऊ मेहरारू आवत सरौड़े लगे पंचायत करे। अरे बाप आज तो जातारा बढ़िया बारे। कैसे ओई तो सिंगल मेहरारू के पंचायत होत रहल, तो डबल आवत तारी सो। ठीक बा देख तो केतवा ठीक बा। हां ठीक बा एकदम। जो आवा प्रणाम सरपंच साहब। खुश रही बैठी कहाँ उठे महाराज बैठी। बैठी ए जी महाराज रे लगे समस्या का बाजी? सरपंच जी समस्या इहे बा कि जब से ई बियाह ओकरा से कइले बा तब से एकर हमरा पर ध्याने नहीं के, हमेशा एकरे पर ध्यान रहता। बताई कि हमार जीवन जिंदगी केंग जाई। ए महाराज तो बियाह एकरा से कइले बा तो ओकरा संगे ना रही तो रौरा संगे रही। ई हमरा साथ बियाह नहीं के कइले, हमरा के भगा के लेल बा, हम यही आइल बनी। एके मतलब के बियाह तोहरो से कइले बा? अरे बियाह ना, एकर पहिल की मेहरारू तो हम ही है, दूसर की नु ओकरा के भगा के कइले बा। अच्छा मैटर ही बा तो बबुआ तू बियाह दूगो कइले बारो, तो समस्या का बा? सरपंच साहब ये तो समस्या हो गइल बा कि दोनों निमन से रहते नहीं की सर। दोनों राय से नहीं सर ना राय से नहीं रहो। काहे हो? ई बताई कैसे राय से रहेम? ई हमरा लगे अइबे ना करेला। एगो नया घर बना लेले बा बाजार पर, ओकरे साथे ई दोनों गोड़ा बाजार पर रहतन से हमरा के पूछबो ना करला कि मरल हो कि जियल हो कि घर में अनाज बा कि पानी बा, कुछो ना पूछेला कि खइलू हो कि ना खइलू हो। एक मतलब गांव वाला घर पर तू ना रहेलो ना तू महाराजगंज बाजार पर रहेलो। हां पुरानका घर छोड़ के एकर पुरानका घर अब पसंद नहीं के पड़त, नयका घर पसंद पड़त। नयका घर तब हो तहार का नाम बा? सरपंच जी उनका साथे इनकरा रही के रही तो हमरा से काहे भगा के बियाह करतन पहले ई बताई। बाजार पर के घर इनकर दादा के बनावल ह, हम पैसा देले बानी कमा के तब उ घर बनल बा, उ जमीनिया हमरे नाम पर बा। यानी कि तू हमरा भातरा के कीन लेले बाड़ू का? पैसा देले बाड़ू त कीन अपने लगे लेके लेले बानी, पैसा देले बानी कमा के। एक मतलब के मामला गंभीर बा। अच्छा एगो बात बताओ, तू महाराजेगंज बाजार पर रहबो कि कम से कम रुकुंदीपुर वाला पुरानका घर पर जाके आ कम से कम झाड़ू पोछा 8 दिन पर को देवे के चाहिए नु, साफ सफाई को देतो आ तनी मेंटेनेंस रखत तो मेहरारू खिसियाइत ना तारा पर। अरे सरपंच साहब का कहीं पुनका घर के कहानी, उ घर के प्लास्टर झड़ता आ जहां तहां तो घर चुअतो हो सरपंच साहब। ओ तू का बोलबो सरपंच साहब? सरपंच साहब हम रोवा के बताओ तनी, जब केहू के नया घर बन जाला नु तो वही में रहे के मन करला, पुरान घर में सरपंच साहब चुप रहो। परेशान नहीं क्यों भाई? सुनो कौना एंगल से हमरा बुझाता कि प्लास्टरा झड़ता, कौना एंगल से बुझाता कि प्लास्टरा झड़ता? बहुत अच्छा चौक लगता हमरा देखे से। देखी पुरान घर है ठीक बा, ढेर दिन प्लास्टर कइला हो गइल बा और तनी झड़ता। तार के समस्या के समाधान एगो ना होई, तू कुछ कहे के चाहत है तो कहो। हम चाहतनी कि ई महीना में 30 गो दिन होखेला, हाँ। 15 गो दिन 15 दिन नयका घर पर रहस आ 15 दिन पुरानका घर पर रहस। हम ये चाहतनी आ इहे फैसला करी। तू क्या चाहता रो? देखिए सरपंच साहब हम नहीं के चाहत कि कहीं जाए, काहे से कि हम एक पैसा कमा के इनकरा देख के और घर बनैले बनी। हम चाहतनी कि हमरे लागे रहस। तो देखी सरपंच साहब हम इनका फैसला से खुश नहीं खी। हम चाहतनी कि हमहू पुरानका घर छोड़ के हमहू नयका घर पर जाई। क्या कहता रहो? हम चाहतनी कि दोनों आदमी के सामने कहतनी कि दोनों लोग कह दी के राय सलाह से अपन घरे एके जगह रहेलो आ संग होइत लेनु रहेलो। ए हिसाब से तो ई लोग घरे रहिलो ना। ऐसे रहे के रही तो नाती तू नहीं बियाह को जे रहत दोस्त। है
चटन को हमारा सामने तो हाथ मत छोड़ो पहले, सरपंच साहब हमारा सामने हाथ मत छोड़ो। कायम घर छोड़ दे तनु कायम घर छोड़ ले बनी गलती तो रहने कर गलती तो जवानी कोई नहीं बा। इतना हम बर्दाश्त कइले बनी सरपंच साहब, हम ही बानी कि इनकरा के छोड़ले बनी कि नया के घर पुरानका घर कइले बाड़े ना, तो इनकरा के सब हम नया घर पर रहवा दे हम। जामा गोनिया थाना में कंप्लेन कोई नहीं माने हमार बात के वैल्यू नहीं खे तो थाना में जेबू तू। हम काहे के सरपंच बनी हम यार। तो फैसला करी काहे बक बक कइले बा। देख बात ई बा, फैसला हमारी ई बता लोग देख के बात से समझ में ई आवता। तू एगो काम करो, तारा बस के बाना दूगो मेहरारू संभारो, ये दोनों जाने के जी रहे दो, ए माजू पंचायत भवन पर रहे दो। ए माजू कोनो बात भइल महाराज, जो सरपंच की काहे महाराज, अरे ढेर दिन खत्म पंचायत है तू महाराज। जब ले झगड़ा ठंडा तो नहीं के तब ले रहे दो। क्या हो? ओकर बाद झगड़ा ठंडा जाई तो लेके जाओ। तो बताई रहो घरे हमनी के का करम सन रह के। इ त महा बठियारा सरपंच बनई त गजब हाल भाई यार। पंचायत में मन बोलो कि ना मन बोलो, एगो पंचायती होला, इ कोनो पंचायत है का हो? तू लोग ने सरपंच के लेके हो लोग त महा बठियारा सरपंच बनई। तो तब बात सुनो, बात ना मन बतो। राय से रहलो, देख ला राय सो हो आ तो इसने सरपंच मुखिया लगे जेबू नु तो बुझ लियो ताकत कोन जोर घुरना है खा जेबू का। दोनों जना राय से रहलो ना तो हमार पंचायत माने के पड़ता है कि त हमरा पंचायत मंजूर नहीं खेराउल। सुन लेनी नु, यही से कहिला घर के चीज घरे में रहे के चाहिए, घर के बात घरे में। बाहर लेके जाएम तो बाहर वाला ओकर फायदा उठाई। ठीक है घर कहत फूटे रे, गंवार लूटे। ठीक है कहत रे, घर फूटे तो गंवार हां लूटे। ऐसन ऐसन बठियारा सरपंच के फोटो देवल बेकार बा। अइहा तू अइहा वोट मांगे ओकरा अरे बाद यार तू- किसियात काहे बारो सिया के कहत रहा तो चप्पल से पिटारा काम को चप्पल से पिटारा काम कइले बा। बोलो नहीं हो तू महा बठियारा सरपंच बारा। चल ने, ए चल यार बोलाई नहीं, विपक्षी कहता पार्टी हो। के लागत रहो। घूस ले बड़ा सो। अरे ई हमनी के वोटवे नहीं का सो देले ना, ना, ना। ई तो वोटवा देले बड़ा ओकरा के रहमान साहबवा की। ओई से कनी के हमनी से किसी आता रसो जाए दे, कोनो बात नहीं के। ई पंचायत खराबे चल चल। ए सरपंच साहब ई तो भड़क गइले सन तो हाँ। मरते से बराबर यार। हो हम तो बुझाइल कि मार दिहन सो। हां छोड़ी जाय दिए कनी। आगे जाए दे, विपक्षी हाँ। पार्टी हो गए सो एकनी के जाए दे, दोसर देख आवे दे, दोसर देख अब आज के पंचायत कैंसिल कर।